कोई भी राक्षस बन जाथे, दिमाग खराब। अरे का होगे बेटा, बड़ खखवाए सन दिखत हस रे निपोरवा गतर के। अरे कुछ नहीं काका, वो देख ना, रामलीला करबो कहत रहे साल के दसरा में, लड़का कमी पड़त हे तो राक्षस चाहिए कहिके गा। हाँ, तो साक्षर के जरूरत हे, हम खुद साक्षर हबो, हम साक्षर भारत अभियान के तहत पढ़े लिखे आदमी हन, अउ कतेक साक्षर चाहिए, हम साक्षर हन, बता ना तो। अरे काका, रामलीला, दसरा आथे ना, तेकर रामलीला करे बर राक्षस के जरूरत रहिसे, ते बनबे का? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, मैं राम बनहूँ, काबर नहीं बनहूँ, मैं बहुत अच्छा लगथे रामलीला वीला करे बर, मैं तैयार हूँ, मैं रेडी हूँ भाई, बिल्कुल, ते बस बोल ना काका। अच्छा ठीक है, राम बन जाबे, राम बने बाद बहुत अच्छा डायलॉग डिलीवरी होना चाहिए और शरीर वरीर होना चाहिए, ते डायलॉग डिलीवरी बोल डालबे का? ले तो चल बोल। अरे दुष्ट दानव। अरे दुष्ट मानव। अरे काका, दुष्ट मानव नहीं का, दुष्ट दानव बोलना है। अरे दुष्ट दानव, युद्ध के लिए तैयार हो जा, अभी तेरे को मजा चखाता हूँ। अरे दुष्ट दानव, सुत उठ के तैयार हो जा, ओकर बाद तोला कुछ खवाता हूँ। अरे काका, हो गया, हो गया, बस, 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 मैं कोई दूसरा आदमी देखहूँ, ते मत कर। मैं कर लूँ बेटा, मैं कर लूँ, टेंशन मत ले। अरे काका, राम बने बर, राम भगवान के ओकर अभिनय करे बर ना, बहुत ज्यादा डायलॉग डिलीवरी और साथ में धनुष चलावे भी आना चाहिए। हैं? काय के बेटा? अरे धनुष, धनुष। धनुष चला कर, धनुष।